बगेन पुस्तचे करुवे निवारम आमच्या देवा आमच्या दुश्मनातले बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नवी आमेन. समेच्या आवडव्यान मरिये बरी खबर हाडली आणि आणि ती पवित्र आत्म्याचे गरपेसले गरबस झाली. नमान मरिये कृपेन मुरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. गंती मरिये देवाची पिया खातीर विनंती करत आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आपले समेची साकन तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे देव जाऊ. नमान मरिये कृपेन मुरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची मे आम्हा खातीर खातीर विनंती विनंती कर कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आणि देवाचं पोट मुनी झालं आणि आमच्या मध्ये मध्ये जेलो. नमान मरिये कृपेन मुरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ जेवशीचे जेजू. भगवंती मरिये देवाची मे विनंती आम्हा खातीर आमच्या विनंती मरणाच्या कर वेळार आमेन. भगवंती देवाचे मयापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या माग्या येसू मी त्यांची खबर दिल्यावर तुझ्या पुतान ख्रिस्तान झाला तुझ्या कष्टान तुझा जीवन नंदा कमी पडशे तुझी कृपा आमच्या महिमा पाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या देवा गेल्या वडव्या म्हणजे रखण्या त्या देन मका दिलाय तुझे तबेन म्हणजे मोठं संभाळ चले आमेन. तस्मात सौशोधिका काय समाधानानुसार आमेन. सतमंतान देवा आमच्या बाप्पा सारखींच्या तुझे नाव पवित्र जा तुझे राज काही तुझी खुशी सरकार जाता तशी संसारात जा नमान मरिये कृपेन मुरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव मी फळ जोशीचे जेजू. नमान मरिये कृपेन मुरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ जोशीचे जेजू. नमान मरिये कृपेन मुरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू. महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्रत्म्या एक घडी पर आमचे दोळे आम्ही तांक्या आयच्या दिसा आम्ही नियाळ्या प्रत्येक रीती आमची मरी माय रोजार साहेबी कशी जेजू संगाता राहून जेजूक हर एका मेटा मेटाने तिने संगात दिले. आज ती आमका हर एकल्यांक येवलो मारता. जेजू संगाता राहून जेजूच्या वाटेन चलो आमचे दोळे आम्ही दांक्या तिच्या पुताचो आम्ही मोग करून ती आमका उलो दिता. तिच्या पुता बराबर आमच्या पेल्या सुद्धा मोग करून आमका ती उलो दिता.
एकामेका मोगान जियो ती आमकां कळयता. आज आमी हर एकली जेजूचो मोग करता, तर आमच्या पेल्याचोय आमी मोग करता. आमच्या पेल्याचो मोग करता आसतना कितेंय सडून जाता जाल्यार त्या जेजूचे मुखामळ, त्या कुर्सार आपलो प्राण केल्ल्या जेजूचे मुखामळ पळोवन आमी तांकां एकामेका बोगसून जियेवया. आज जेजू कडेन आमी केल्ल्या चुकीक बोगसणे मागया. कालच्या दिसा आमी कितें केलां तर त्या जेजूक आमी सांगया, जेजू म्हाका तूं भोगोस, हांवें तुका दुखयलो, म्हज्या चुकीद्वारी तुका हांवें परत कुर्सा पोंदा पडाशें केलो. आज जेजूचें तें पवित्र मुखामळ आमच्या मोती मुखार हाडया आनी खालतेपणान आमचो मान आमी बागोवया. त्या जेजूक आमी कितली स्तुती केल्या री, उणेंच म्हणून बगता त्या जेजूक आमी आमच्या खालत्या काळजान स्तुती करया. Psalm 86. तूं म्हजो देव, म्हजी दया कर सैवा, दीस रात तुका सांवलो मारता. तुज्या सेवकाचें काळी संतोष भरीत कर, कित्याक तुकाच म्हजो आत्मो उबारता. आज आमच्या त्या दयाळ्या आनी कानवळ्याच्या काकुळतीच्या देवाक आमच्या सम्याक आमी एकाच तळ्यान सर आमचे माईक अनम्यूट कर, एकाच तळ्यान आमी स्तुती होगलाप गावया. हालेलुया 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 Hallelujah, हालेलुया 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 अर्गान हालेलुया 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 जगदीश्वर हांव तुका उलो मारता. तूं म्हजो देव, म्हजी दया कर हालेलुया सौम्या, हालेलुया कित्याक हालेलुया दिसभर हांव तुका उलो मारता. हालेलुया म्हजो अर्गान देव गॉड दया स्तुति कर सौम्या, महिमा दिसभर हांव सिद्धांत तुका उलो मारता. हालेलुया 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 हालेलुया. हालेलुया हालेलुया Hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah. हालेलुया Yashira la हालेलुया bakali हालेलुया barashi. हालेलुया हालेलुया Bara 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 bara. Hallelujah, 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 हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah. हालेलुया Di di हालेलुया Jesu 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 गट्ट दला स्तुति करिया, गट्ट दला स्तुति करिया. Shira la bara bara bara. हालेलुया Di bara हालेलुया di bara di bara हालेलुया di bara di bara di bara di bara di bara. Hallelujah, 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 hallelujah. हालेलुया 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 Jesus, Jesus तुका महिमा, हालेलुया हालेलुया तुका वंदन. हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. हालेलुया Hallelujah, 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 हालेलुया hallelujah. हालेलुया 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 त्या दुःखचा, त्याकडे हालेलुया स्पर्शचा. हालेलुया Hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah. ते समोर तुझ्या हातान भेटो दिता. ती या सगळी समोर तुझ्या हालेलुया तुझ्या हालेलुया अंगावर हालेलुया रखता. हालेलुया Oh,
păi tramul râctăn cover călsămia. Ia mane zumăte pitrece riye kavas emotions एक तरहचे वाइस एक तरहचे वाइस जब वो पवित्र अमल रक्तन कवर चले जाऊंदी हालेलुया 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 एक जिसुच्या अमल रक्ताने तांदी हालेलुया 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 व्हेरी कॉस्मिक तुम्ही आज जसं आपण बंद कर तुम्ही आज जो शिराला बराबर दिबरा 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 हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. John 1:12. पूर्ण आपणाक स्वीकार केल्या सोमेस्तान म्हणजे आपल्या नावाचेर विश्वास दवरतल्याक देवाची भुरगे जावचे हक्क ताणे दिले. आपणाचेर विश्वास दवरतल्या हर एकल्याक जाऊन तो दुबळो जाऊन तो ग्रेस्त जाऊन पुरो तो शिकपी जाऊन पुरो तो अशिकपी जाऊन पुरो तो पिडेस्त जाऊन पुरो भलायकेवंत मनीस जो कोण साच्या ताचेर विश्वास दवरता ताच्या नावाचेर विश्वास दवरता ताका हर एकल्यांक बापाची भुरगीं जावंक ताणें आपयला. बापाची भुरगीं जावचे ते हक्क ताणें दिला म्हणटा देवाचें उतर. याली नसल्या आमकां हर एकल्यांक त्या बापाची भुरगीं जावचे हक्क ताणें आमकां जोड दिला. ताणें आमकां जोड दिला कित्याक आमी ताचेर विश्वास दवरता. आमी आमच्या कश्टांनी तसो विश्वास दवरता. आमी आमच्या समस्यांनी तसो विश्वास दवरता. आमचे मध्ये सबार जण साक्षी असतात. या मागण्यासोबतचे लीडर तांचे कुटुंब साक्ष जावन आसा, जिवी साक्षी जावन आसात. म्हाका कळीत असल्या प्रमाणे दिव्या जिवी साक्षी ती आमच्या मुखार आसात. कितल्यो सलबणी, कितल्यो दगदवण्यो आज देव तुमच्या पक्षान रावता. Thank you, Jesus. देव तुझ्या पक्षान रावता. Thank you, Jesus. आज एक बहीण म्हणून असली हांव देवाचेर विश्वास ना, ते पुरा बेस्ट आहे, आम्ही आमचे काम करूंक कसा. पूण जें कितें जाता तें देव आमच्या जिवितान बऱ्याक करता. एक घडीभर आमचे दोळे धांपया, दोन्ही हात आमच्या खालसाचेर दवरया. कोणाक एक व्यक्ती गोमटेच्या मुळांत मुखल्या सायडीन राईट सायडीन ते हाड ते जर दूख आसा, कोणाक आसा ह्या घडये क्लेम कर माग. जेजू तुका स्पर्श करनासा ह्या घडये. जेजूची गुण कशी सखत या मागण्या जमतींत वाडोवन येता आसा. Thank you, Jesus. एकल्याक दोगांक नाही, हर एकल्यांक जेजू स्पर्श करता. ताचे लगे आयिल्ली कोणच खाली हातांनी पाटी वचना. एकच सांगया, देवाचे उतर म्हणता म्हणजे आपल्या नावाचेर विश्वास दवरतल्यांक देवाचे भुरगे जावचे हक्क ताणें दिला. आमी ताच्या नावाचेर विश्वास दवरतले भुरगे जावन आसा. ताचें नाव आमी उलोव मारया. Acts 2:21
तेव्हा सोम्याचे नाव उलो मरतल्या हरी एकल्याक सडवण लापतली. सोम्याचे नाव उलो मरतल्या हरी एकल्यांक सडवण लापतली. हरी एकल्यांक या लैन रसल्या सोम्याचे नाव आम्ही उलो मरतना आमका हरी एकल्यांक सडवण लापता. तुम्ही पाथ येतात की देवाचे उत्तर जीवे आणि क्रियात्मक या उत्तराचे तुम्ही पाथ येतात की थोड गोड जेजूचे नाव उलो मारा. थोडं वेळ आम्ही सगळे जेजूचे नाव उलो मारूया. जेजूचे नाव उलो मारताना आमच्या मध्ये असले हरी एक अंधकाराची सकत आमका सण येता. हरी एक बांधपासून तुटून पडतात. जेजू म्हणल्या नावा मुखार कसले कोटी सकत रावंग सखाना म्हणतात देवाचे उत्तर. आणि ते सत जाऊन असा घट्ट तणान आमची हरी एक सलवणी जेजूच्या हातान समर्पण देऊन घट्ट तणान जेजूच्या नाव उलो मारूया. जेजू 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 शिराला बरा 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 जेजू जेजू घट्ट तळाला संख्या साप आपया जेजूचे नाव आपया जेजूचे नाव जेजू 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 बोलया जेजू लागे थोडो वेळ जेजू लागे बोलया सांग्या जेजू जेजू तुका सोडल्यार म्हाका कोणूच ना. जेजू हांव तुजेरच समजे दोळे दवर रावता. जेजू शिराला बरा पेंटाच्या फाटल्या सायडीन पेंटाक राईट सायडीन एक हाड थोपल्या बरे जाता. जेजू तुका याकडे स्पर्श करनासा. आपय आपय जेजूचे नाव उलो मार. आपय जेजूचे नाव उलो मार. सगळं सांगली तुटून पडदी. सगळं सांगली तुटून पडदी. जेजूच्या नावान सगळं सांगली तुटून पडदी. शिराला बरा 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 वेरिको सुवाईन जेजूच्या नावान गुड जाऊ दे. हार्टाची समस्या जेजूच्या नावान गुड जाऊ दे. आपय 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 जेजूचे नाव जेजू सांग्या जेजू जेजू उलया जेजू लागी दुःख असा कोणा राईट साइडीन जेजू तुका स्पर्श करनासा. पुल्या परी जाता तुका कितें बेळ आसा येता असा तू कितें जाता आसा म्हणून समर्पण दी. बगसून माग जेजू तुका गुण करता. बगसून माग जेजू तुका गुण करता. आमकां गाय दिल्ल्याचे की गुण करतलो तो वरचो जावन आसा. आदी कोण गुण करतला जेजूचेर भरोसो दवर. आज तुका दुखयल्ल्या बक्षी Yes, Lord. Yes, Lord. You are good God, Lord. Thank you, Jesus. You are the good God, Lord. Yes, Lord. We believe. Yes, Lord. Yes, Lord. Jesus. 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 तुझे सांगलाय तुझे नाव उला म्हटले हरी एक याले कितले जण तुझे नाव उला मारनासात. या युट्यूबाचे तुझे नाव उला मारनासात. जेजू हरी एकला सर्वांना जायचंय. जेजू तुझे उत्तराचे सकत ओळख ये जायचे. जेजू तुझे नाव उला मारतला हरी एकला हरी एकला हरी एकला स्पर्श कर जेजू स्पर्श कर जेजू तुझे नाव उला मारतला तुझे भुरग्यांका पड जेजू की तुझे नाव उला मारता
Savior, Lord, तुझी you are भुरगी तुझे नाव Savior, बरं Lord. म्हणतात Yes, जेजू Lord, we तुला believe. इथं कानात ताकरी सुंदर Jesus, म्हणून yes. हिराला बरा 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 Jesus, तुझ्या पैशाचे समस्ये Jesus, ऋणाचे Jesus, समस्ये कोण पैसे खाली धावल्यात जेजू समर्पण दे बोक्सून माग बोक्सून माग Jesus, बोक्सून we माग believe you, Lord. बोक्सून Yes, माग बोक्सून माग जेजू तू कर जेजू तच्चे महत्व we वाटायतलो believe you, Lord. बोक्सून माग Yes, Lord. यार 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 Jesus, यार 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 Jesus, यार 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 Jesus, जेजू जेजू Jesus, जेजू Jesus, जेजू जेजू Jesus, जेजू Jesus, जेजू we forgive. Jesus, Jesus, we forgive everyone, Lord. Jesus, yes, Lord, we forgive everyone, Lord. Jesus, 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 Jesus. Jesus, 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 संगता Jesus. मिळून येऊ तर संगता मिळून 3 पटी गट्ट तळान क्लेम करूया जेनेसिस 12:2 Genesis हांव 12, तुझे तावन एक तुझे वट तावन एक जावं वट जायतलो जावं तुझे राम तुझे आशीर्वाद राम करतलो आशीर्वाद करतलो आणि तुझे आणि नाव तू जातलो आणि एक तू जातो आशीर्वाद एक आशीर्वाद. जेनेसिस 12 Genesis 12 हांव तुझे तावन तुझे एक एक वट वट करतलो जायतलो तुझे तुझे राम नाव तुझे आशीर्वाद आशीर्वाद करतलो करतलो नाव वर्ते वर्ते करतलो करतलो आणि तू जातलो एक आशीर्वाद. आशीर्वाद जेनेसिस Genesis 12 12 हांव तुझे तुझे तावन तावन एक एक वट वट जातलो हांव आशीर्वाद आशीर्वाद करतलो करतलो तुझे नाव वर्त नाव करतलो करतलो आणि तू जातलो एक जातलो एक आशीर्वाद. आशीर्वाद मान मरी एक कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू मरिये देवाच्या मये अमो विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. समर पदव्या कितले जना काम नसना कष्ट नसात त्या हरी एकल्यांक समयाच्या समर्पण देऊया कितले जना आता घेतलें काम कंप्लीट करूंक जातात ना कितल्या जणांक कामाक गेल्ले कडे अडकळ्यो कितले जणांक कामाक गेल्ले कडे जावंक पुरो कोणी सतायता जावंक पुरो आज कितले जाणां एका वर्सा भितर 3-4 जॉब येदोलूच चेंज करून जाले कितले जणांचे कितले जाणां खंयचे काम करून गेल्यार एकदा एक समस्ये ते फाटी धाडटात कितले जणांनी इंटरव्ह्यू गेल्यानंत इंटरव्ह्यू अटेंड केल्या आपयता म्हणून सांगला सगळे डन म्हणून सांगला पण कॉल येवना कितले जणांनी मायग्रेशनाक अप्लाय केले विजाक अप्लाय केला रिझल्ट खातीर राखून आसत आन्सरा खातीर राखून आसत समाजात समर्पण दिवया सांगाता म्हणून येऊ तर 3 पटी घट्ट तळान क्लेम करूया जॉब 22:28 तुझे सर्व तुझे सौर योजने सफल जातल्यो आणि उजवाड फुलतलो जॉब 22:28 तुझे सर्व योजने जातल्यो आणि वाटेर तुझे वाटेर उजवाड उजवाड फुलतलो पावतलो. जॉब 22:28 तुझे तुझे सर्व सौर योजने योजने सफल जातलो जातलो आणि तुझे तुझे वाटेर उजवाड फुलतलो नमान मरिये कृपेन बरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाच्या मये अमोहप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. हरिय कपडे असतात समाजात समर्पण दिव्या विंगड पिड्यान यालेने कितले सण असतात विशेष एक बुर्ग लारिंग मलेशिया पिड्यान कष्ट आसा समाजात समर्पण दिव्या लिनाबाई सुपाय सो गाई कंप्लीट समर्पण दिव्या फ्रीडम म्हणल्या बणीक समाजात समर्पण दिव्या समर्पण दिन मग या विशेष रान कितले जण आयसीयू असतात व्हेंटिलेटर असतात मरणाच्या तरी असतात डॉक्टर जायना म्हणा किती जण मेडिसिन काम करतात ना एक म्हणलं भुरगो समाजात समर्पण दिन मग येता का त्याच्या मेंदवांत ब्लड क्लॉट झाला जेजूच्या आम्हाला एक रक्तान ते सगळे ब्लड क्लॉट निथळ जावन वसंदी निथळ जावन वसंदी याला कितले जण असतात पिडेस्त असतात आमच्या घरांनी कोण पिडेस्त असतात रॉल विन म्हणल्या भुरग्याक समर्पण दिव्या
कॅल्विन म्हणल्या भुरग्याक समर्पण दिवया. येसू येसू तांची कूड देवाचे मंदिर, देवाचो आत्मो जे येता ते मंदिर जेजूच्या अमोलिक रक्तान तांची कूड कंप्लीट जावन हर एक पिढ्या तांकां संडोसन सांगाता म्हणून मागया. जेरेमिया 32:27 हांव सर्वेस्पर सगळ्या मनशाक कळसो देव म्हाका कितें असाध्य म्हणटा सांगाता म्हणून ते उतर 3 फावटी घट्ट तळ्यान जेरेमिया 32:27 आमकां सगळ्यांक कळीत आसा. हांव सर्वेस्पर सगळ्या मनशाक कळसो देव म्हाका कितें असाध्य सांगाता म्हणून 3 फावटी क्लेम करया. जेरेमिया 32:27 हांव सर्वेस्पर सगळ्या मनशाक कळसो देव म्हाका कितें असाध्य. जेरेमिया 32:27 हांव सर्वेस्पर सगळ्या मनशाक कळसो देव सगळ्या मनशाकडे असाध्य. जेरेमिया 32:27 सगळ्या मनशाक कळसो देव कितें असाध्य. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवास स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा अभ्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मागया विशेष या कणान समर्पण दिवन मागया आमच्या भुरग्यांक समयाच्या तान भेटून दिवया. आमच्या भुरग्यांक समयाच्या तान समर्पण दिवन मागया समया आमच्या भुरग्यांक तुझ्या पवित्र ज्ञान बघ. आमच्या भुरग्यांक तुझ्या जाणवायन बघ. आमच्या भुरग्यांक तू चलोन वर. आमच्या भुरग्यांच्या जिवितांत खंयच्या जाग्यार पाय दवरतात ते सगळ्या जाग्यांनी ते आशीर्वादा अनुभव करच्या बसत मागया विशेष आमच्या भुरग्यापासून खंयी असो देते ह्या घडये स्वामी तांकां स्पर्श करून दे. स्वामी तांकां स्पर्श करून दे. स्वामी तांकां स्पर्श करून दे. सांगाता म्हणून हे उत्तर 3 फावटी घट्ट क्लेम करया. आयझाया 54:13 तुझ्या भुरग्यांक सर्वेस्पर शिकयतालो आणि शांतीची वर्ती तांकां बघूंक मेळटली. आयझाया 54:13 तुझ्या भुरग्यांक शिकयतालो आणि शांतीची वर्ती बघूंक मेळटली. आयझाया 54:13 तुझ्या भुरग्यांक सर्वेस्पर शिकयतालो आणि शांतीची वर्ती तांकां बघूंक मेळटली. परत एक पट्टी मागया आमची भुरगीं कितले जाणा विंगड एडिक्शनार संपडला. या एडिक्शनात सुटका मेळच्या पासत परत एक पटी येऊ तर 3 पटी सांगाता म्हणून क्लेम करया. आयझाया 54:13 तुझ्या भुरग्यांक सर्वेस्पर शिकयतालो आणि शांतीची वर्ती तांकां बघूंक मेळटली. आयझाया 54:13 तुझ्या भुरग्यांक सर्वेस्पर आणि शांतीची वर्ती तांकां बघूंक मेळटली. आयझाया 54:13 तुझ्या भुरग्यांक सर्वेस्पर शिकयतालो आणि शांतीची वर्ती बघूंक मेळटली. आम्ही कितले जाणा हांव पळय आज टेन्शन बसतात आमची भुरगीं शिकनात बरे रिजल्ट हाडनात कितले तांकां सपोर्ट केला रे फेल जातात एग्जामेंत कितले सांगला रे ते शिकनात कितले तांकां शिकयला रे ते शिकले मोती कोसना. आज विशेष देवाचे उत्तर क्लेम करया. या बरोबर या देवाच्या उत्तरांचेर भरोसो दवरया. आज तांकां जाणवाय दिवचे देवान जावन आसा. विजडम 7:7 हांवें मागले आनी म्हाका समजणी मेळ्ळी. हांवें विनंती केली आनी जाणवायचो आत्मो म्हजेर आयलो. मागल्या वेळा मेळटा न्हय की तांच्या पाटी पडल्या वेळा. भय आमी तांच्या पाटी पडत जाय. देर इज अ लिमिट. आम्ही सोम्याची भुरगीं देवाची भुरगीं देवाचेर विश्वास दवरतली भुरगीं. विश्वास दवरा तुमची भुरगीं खंयच वायट वाटेक वचनात. कित्याक तुमच्या मागण्याचे तुमकां भावार्थ आसूंक जाय. तुमच्या भुरग्यांचो फुडार खंडीत जावन निर्फळ जावंक कसो जावचो ना. कित्याक तुमी जेजूचेर विश्वास दवरला. ताच्या उतराचेर विश्वास दवरला. आमच्या मागण्याचेर आमकां भावार्थ आसूंक जाय. आज आमी आमची भुरगीं शिकनात ब्रदर आमची भुरगीं सांगला म्हणजे सांगच्या बदलाक
आम्ही त्यांच्यापासून हे उतर क्लेम करून मागया तांकां देवाचे उतर देव तांकां शिकयता तरी हात आमचे वयर पारया आमच्या भुरग्यांक आज तांक सोम्याच्या हातान समर्पण दिवया सांगया आम्ही विश्वास सोम्या आमच्या भुरग्यांक तू शिकयताय आमच्या भुरग्यांक बरी बूद तू दिताय आमच्या भुरग्यांक वाईट संगतपणांतल्यान तू भायर हाडताय जावं पुरो आमची भुरगीं आज थंय वच जंय हांगा वच जंय तें करी जंय हें करी जंय म्हण डोकाता जावं पुरो क्रेक तुझी कोशिश जावची ता देखून तू करताय तांच्या जिवितान तू तांच्या जिवितान अजापा करताय तू तांकां शिकयताय विश्वास सांगाता म्हणून उतर 3 पटी परत एक पटी क्लेम करया Isaiah 54:13 तुझ्या भुरग्यांक सर्वे शिकयतलो आणि शांतीची भक्ती बघूंक मेळटली. Isaiah 54:13 तुझ्या भुरग्यांक शिकयतलो आणि शांतीची भक्ती तांकां बघूंक मेळटली. Isaiah 54:13 तुझ्या भुरग्यांक सर्वे शिकयतलो आणि शांतीची भक्ती तांकां बघूंक मेळटली. नमान मरिये कृपेन मरले सुमे तुझ्या सुम्या आसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाचे माये आमच्या पापां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मी सगळी जाता जाल्यार ह्या क्रियेच्या कंटात सांगता म्हणून दिव्य मडिया दोन्ही हात आमच्या वयर बऱ्या दोळे आमच्या दंब्या ह्या आमची कितलीशी भावना मागून आसात ह्या युट्यूबाचेर सुमार 30 जाणां मागून आसात ह्या झुमाचेर सुमार 35 जाणां मागून आसात सुमार 70 पावनशे लोक यालेन राहता आसा सुमार सगळो दीस या फाल्यां परवा येतल्यार हे मागणे सुमार आनी 100 जाणां पळयतात ताणी पळयल्लो टायम तांकां वेस्ट जावं नजो जेजून तांकां स्पर्श केली जाय याले कितले जाणां आसात तांच्या हर एकल्याच्यो गरजो समर्पण दिवया. जुली फर्नांडीस जुलिया डिसोजाचे सिव्हिल एज्युकेशन लिली फुर्टाडो रेचेल रॉकी लिझा जुलियाना माइकल मरिया लोबो जोस कर्नेरो एलेंटिन फर्नांडिस नीमा डिसोजा प्रिसिल्ला डिसोजा कोणाक एका व्यक्तीक लेफ्ट हाताच्या बावल्याच्या जॉइंट लागीं दूख आसा जेजू तुका स्पर्श करना आसा ते कसलेय दूख आसा पुरो जावं पुरो तुका ते कातरल्या परी कितें जालां थंयसर चिरल्या परी जेजू तुका स्पर्श करना आसा क्लेम कर मात लेतिशा डिसोजा रॉयस्टन लिडिया नोरोना ताका काम मेळचे पसून ताचे दुबईची विजाचे सगळे प्रोसिजर समोर समर्पण दिव्या आणि सगळे फायनान्शियल प्रॉब्लेम समर्पण दिव्या निधा म्हणल्या भुरग्याक समोर समर्पण दिव्या सुमी ताका स्पर्श करून डायना जेजू पवित्र आत्म्यान भरून दी ते कुटुंब पवित्र आत्म्यान भरून दी जानवायन भरून दी. डिसोजा मायसी डिसोजा विन्सी डिसोजा जूली फर्नांडिस लेनी वेगस लविटा जविटा सारिता डिसोजा विशेष आरोन मुळ्या बाबा समेत समर्पण दिवे एझेकिएल 36:27 हांव म्हजो आत्मा तुमचे भितर घालतलो तुम्ही म्हज्या कायद्या प्रमाणे सर्श करतलो म्हज्या आज्ञा तुम्ही पाळीशी करतलो बाय हे उतर कंटिन्यू क्लेम कर एझेकिएल 36:26 आणि 27 कंटिन्यू क्लेम कर देवाचे उतर तुझ्या जिवितान जिवाळ जावं दे जिवाळ जावं दे आणि ते उतर तुझ्या भोवतण्याच्या हर एकल्याक स्पर्श करून दे त्या उतरान जीव आसा त्या उतरान जीव आसा ते उतर तुझ्या जिवितान बदलावण हाडूंक शकता विश्वास कर बाय. लीना जेकब शॉन विशेष समर्पण दिव्या मायसी डिसोजाच्या दुयेक समाजाचं समर्पण दिव्या आविग्यन मास्करेनस फ्रान्सिस म्हणल्या भावाक समाजाचं समर्पण दिव्या लिझी डिसोजा एमर्सियाना कोस्टा
Arun was Henry, Margaret, Kristen, Milburn, Hilda, Victor, Joyce, Michael, Crystal, Daryl, Divya, Irene, Rosario, Jane, Anora, Andy, Benedicta, Genesia, Giselle, Cinderella, James, Emersiana Costacha, Vishisran, Nath, Briella, Samesata Samarpan Divya. Daryl, Divya, Irene, Rosario, Genesia, Giselle, Cinderella, James, Jesse, Calvin, Kathleen, Kishore, Vida, Larissa, Joyston, Lena D'Souza, Lena, Melvin, Cheryl, Sonal, Teresa, Lena was, Lidwin, Valerian, Sonal, Audlin, Maria, Nancy Lobo, Pradeep, Pratista, Rinna, Algar, Gilbert, Rita, Sharon, Cyril, Casey, Tara, Fijo, Joseph, म्हणल्या बाबा सुमेच्या समर्पण दिव्या त्याचे TRC अपॉइंटमेंटाक वेट करण्याचा फिंगरप्रिंटाक 8 महिने झाले. ताच्यापूर्वी कितलेशे जण आता जावंक पुरो पोलंड, जावंक पुरो हंगेरी, जावंक पुरो दुसऱ्या जाग्यांनी वेट करण्याचा सोम्याच्या तान भेटून दिव्या तांच्या जिवितांत वाट उक्ती जावचे पासून एरिक मोरस या बाबाक विशेष सरान सोम्याच्या समर्पण दिव्या. Yes. Vina D'Souza सोम्याच्या तान भेटून दिव्या. Yes. Yes. विशेष तांचे काजराचे जे कितें सक्रामेंट आनी मुखार येता आसतना पवित्र तांकां चलोवन व्हरून दी. विलिशा म्हणल्या बणी सोम्याच्या समर्पण दिव्या. त्याचे एक्सरे रिपोर्ट नॉर्मल येवचे पासून सगळे एक्सरे रिपोर्ट जेजूच्या भोवपवित्र अमोल रक्तान नितळ जावं दी, नितळ जावं दी. वस्तू जाणांची सिव्हिल आयडीची इश्यूज आसात सोम्याच्या तान भेटून दिव्या. सारा म्हणल्या बहिणी डिप्रेशन आसा सोम्याच्या समर्पण दिव्या. सिस्टर लुविसा बोन कॅन्सर पिडेन कश्टून आसा. लीना, कर्मा, लविटा, विटा कितलेशे भाव भयणी भुरग्यांच्या देण्यापासून माग्या. काजर जोडी कितलेशे आसात भुरग्यांच्या देण्यापासून. एक भुरगें आसा दुसऱ्या भुरग्याच्या देण्यापासून माग्या. रिन्ना म्हणल्या बळीचे घराचे इलेक्ट्रिसिटीचे कनेक्शनाचे सगळे प्रोसिजर सोम्याच्या भेटून दिव्या. हेनरी, मेलरॉय, अल्गर, ईडन, शरीन विशेष कामापासून बरे काम मेळच्या पासून माग्या. समर्पण दिव्या. रॉयस्टन म्हणलं भुरगो सोम्याच्या भेटून दिव्या. सोमी ताका पवित्र बरोवन दी आनी ताका ह्या दिसांनी बरी एक रितीन करून ताचे जिवीत परिवर्तन जावचे पासून आनी ताचे बरोबर कितलेशे यूथ आसात. बरें करूंक जाय पण बरें करूंक जातात ना. कितलेशे यूथ आसात तसले. कितलेशे युथाक सेरीक मेळोना. कितलेशे युथाक काम ना. कितले यूथ आज आवो पयतान पयस केल्या. सगळ्यांक सोम्याच्या तान भेटून दिवन सांगाता मेळोन हे उतर 3 पोटी घट्ट तरान क्लेम करया. जखारिया 2:9 तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माय आमो खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. पोटांत लेफ्ट सायडीन पोटांत कोणाक समस्या आसा जावंक पुरो थंय पोटा भितर कितें गेड्डे आसा म्हूण सांगला जावंक पुरो डॉक्टरान. या कितेंय समस्या आसा पोट जावंक पुरो बल्जिंग जाता आसा जेजू तुका स्पर्श करना आसा क्लेम करन मात. विशेष दोन्ही हातांचे वयर पारया आणि सगळे सोम्याच्या समर्पण दिव्या. हे कॅनडाचो गांव विशेष सोम्याच्या समर्पण दिव्या. हांगासरचे सगळे गव्हर्मेंट, प्रायम मिनिस्टर, हांगाचे पॉलिसी मेकर्स आणि मेयर्स हांगाचे सगळे फिगर्स सोम्याच्या भेटून दिव्या.
आमचे स्पिरिच्युअल डायरेक्टर फादर अँटनी लोपेस आणि आमचे सगळे कोर टीम समाजात समर्पण देऊया. आणि तसेच समर्पण देऊया सगळ्या पवित्र सभेसोबत माग्या आमच्या बोबग्या पापसेबा सगळा बिस्पान काढलेला याचं बांध धर्म बनी समाजात भेटून देऊया. ब्रदर प्रकाशा विशेष रान दिवसाने कळमीत नसताना सुमार 3.5 वर्षात कळमीत नसताना वावरतात. त्यांचे एकच हे सुवार्ता मुजान कितले जातात तितले प्रकट करीचो. पंखाना पिड्यान पडले जाल्यारी खबर नसताना सुवार्ता प्रकट करते असतात. खुशी सरान त्यांच्या मिसाव कामान तांकां भरपूर आधार मेळचे पासून पवित्र तांकां बळवंतर सल्लो सांगा त्यांना स्तुती करूया. हालेलुया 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 या शियाला बरदी बरशीला बरदी गिरे बरदी बरशीला Thank you, thank you, Lord. Thank you, thank you, thank you, thank you. हर काल का मैं पास किती किती गरजो असतात आम्ही उसरवण्याचा देवा तू कणित असत नाही देवा हर तू अनेकांचे काळजा म्हणा हर तू उसो देऊ नाही गे देवा आज या बुडल्या भुरग्यांचे मोल शांती देवा आशीर्वाद आणि बळ तुझ्या जीविताचं हर एक गुणे गुण पैस कर हर एकच काही पैस कर दिवसा तुझी आशीर्वादाची अनुभव कर दे कंच्या सगळ्या असलेले अनुभव कर दे जेजूच्या नावात जेजूच्या नावात जेजूच्या नावात जेजूच्या नावात आमेन आमेन नमान भरी कृपेन भरले सुमित सुवैसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसू केवंती मरिये देवाचे मये आमो आमच्या वगनाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या जशा आधी तसेच आता आणि सदा आमेन. कोणाकी एका व्यक्तीक लेफ्ट हाताच्या लेफ्ट शोल्डर जॉइंट लागीन दुख असा संपूर्ण कठीण फडाफड असा जेजू तुका गुण करते असा ओडल दळस मेसेज दिला परत जेजू इन्स्पायर करते असं सांगू ते दुःख जेजू गुण करता समर्पण देऊन माग विशेष रान तुमका कोणाक टेस्टामेंट धाडूंक आसा पेटिशन धाडूंक आसा तर या तुमका जावंक पुरो तुमचे तुमका आमचे झूमचे लिंक जाय 9900332411 या नंबराक तुम्ही मेसेज धाडा. परत सांगता 9900332411 या नंबराक तुम्ही मेसेज धाडा. आणि हर एक फाल्यां ब्रेसर असो दीस आमचे मागण्या जमत आसतले पोर मागण्या जमत नातले ह्या हप्त्यान मागण्या जमत आसतले ते तुमकां हर एकला आशिर्वादाने बरोवन दी कृपेन बरोवन दी बेसावाने बरोवन दी. आमेन. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Praise the Lord, brother. God bless you, brother. Thank you, brother. Thank you, brother. Praise the Lord.